राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। श्री सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। जय राधे श्याम बोलो राधे श्याम। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। रामेश्वराय सोमेश्वराय। रामेश्वराय सोमेश्वराय। रामेश्वराय सोमेश्वराय। रामेश्वराय सोमेश्वराय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। रामेश्वराय मल्लिकार्जुनाय। रामेश्वराय मल्लिकार्जुनाय। रामेश्वराय मल्लिकार्जुनाय। रामेश्वराय मल्लिकार्जुनाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 बोलो शंकर भगवान जय। गौरी गणेश भगवान की जय। श्रीमद् भागवत महा महापुराण की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकर सुधार। बरनउँ रघुबर बिमल जसु, जो दायक फल चार। सियावर राम जय जय राम, मेरे प्रभु राम सीता राम। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरो पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेश विकार। सियावर राम जय जय राम, मेरे प्रभु राम सीता राम। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। जय सिया राम बोलो, जय सिया राम। जय सिया राम बोलो, जय सिया राम। राम दूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा। जय सिया राम बोलो, जय सिया राम। महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी। जय सिया राम बोलो, जय सिया राम। कंचन वरन विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा। जय सिया राम बोलो, जय सिया राम। हाथ बज्र और ध्वजा विराजे, कांधे मुझ जनेऊ साजे। जय सिया राम बोलो, जय सिया राम। शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन। जय सिया राम बोलो, जय सिया राम। विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर। जय सिया राम बोलो, जय सिया राम। प्रभु चरित्र सुनिबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया। जय सिया राम बोलो, जय सिया राम। सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा, बिकट रूप धरि लंक जरावा। जय सिया राम बोलो, जय सिया राम। भीम रूप धरि असुर संहारे, रामचंद्र के काज सवारे। जय सिया राम बोलो, जय सिया राम। लाए सजीवन लखन जियाए, श्री रघुवीर हर्ष उर लाए। जय सिया राम बोलो, जय सिया राम। रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरत सम भाई। जय सिया राम बोलो, जय सिया राम। सहस बदन तुमरो यस गावे, अस कहि श्रीपति कंठ लगावे। जय सिया राम बोलो, जय सिया राम। सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद सारद अहीसा। जय सिया राम बोलो, जय सिया राम। कुबेर दिगपाल यहाँ ते, कवि कोविद कहि सके कहाँ ते। जय सिया राम बोलो, जय सिया राम। तुम उपकार सुग्रीवहि कीन्हा, राम मिलाए राजपद दीन्हा। जय सिया राम बोलो, जय सिया राम। तुमरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भए सब जग जाना। जय सिया राम बोलो, जय सिया राम। युग सहस्त्र जोजन पर भानु, लील्यो ताहि मधुर फल जानु। जय सिया राम बोलो, जय सिया राम। प्रभु मुद्रिका मेलि मुख माही, जलधि लांघ गए अचरज नाही। जय सिया राम बोलो, जय सिया राम। दुर्गम काज जगत के ते, सुगुण अनुग्रह तुमरे ते ते। जय सिया राम, बोलो जय सिया राम। राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। सब सुख लहे तुम्हारी सरना, तुम रक्षक काहू को डरना। जय सिया राम, बोलो जय सिया राम। कि आपन तेज समारो आपे, तीनों लोक हाकते कांपे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। संकट ते हनुमान छुड़ावे, मन क्रम वचन ध्यान जो लावे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। और मनोरथ जो कोई लावे, सोई अमित जीवन फल पावे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। चारों युग परताप तुम्हारा, है प्रसिद्ध जगत उजियारा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। अष्ट सिद्धि नौ निधि के दाता, असबर दीन जानकी माता। जय सिया राम, बोलो जय सिया राम। राम रसायन तुम्हरे पासा, सदा रहो रघुपति के दासा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। तुम्हरे भजन राम को पावे, जन्म जन्म के दुख बिसरावे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। अंत काल रघुवर पुर जाई, जहाँ जन्म हरि भक्त कहाई। जय सिया राम, बोलो जय सिया राम। और देवता चित्त न धरई, हनुमत से सर्व सुख करई। जय सिया राम, बोलो जय सिया राम। संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमिरे हनुमत बलवीरा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। जय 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 हनुमान गोसाई, कृपा करो गुरुदेव की नाई। जय सिया राम, बोलो जय सिया राम। जो सत बार पाठ कर कोई, छूटे बंदी महासुख होई। जय सिया राम, बोलो जय सिया राम। यो जे पढ़े हनुमान चालीसा, होए सिद्धि साखी गौरीसा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। तुलसीदास सदा हरि चेरा, कीजे नाथ हृदय महा डेरा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। पवन तनय संकट हरन, मंगल मूर्ति रूप। राम लखन सीता सहित, हृदय बसो सुर रूप। सियावर राम जय जय राम। मेरे प्रभु राम सीता राम। मंगल मोहन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजर बिहारी। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। नारायण, नारायण। ओम। ओम नारायण। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। अज्ज कोलों इस ब्यास गंगा दे किनारे स्थान देवता बाबा सुरगल जी महाराज, ब्राह्मण देवता, जिंदे स्थान दे उप्पर बड़ी पावन पवित्र कथा श्रीमद् भागवत महापुराण। दिक्खो, इक गंगा एह् ऐ, इक गंगा कथा ऐ। सब तों पैह्ले साढ़े शास्त्र एह् गल्ल आखदे कि घर बिच कथा सुनने दा फल 10 गुणा होंदा। कुसै नदी दे किनारे कथा सुनने दा फल 100 गुणा, नेईं, गौशाला च, गौशाला च कथा सुनने दा फल 100 गुणा। जेह्ड़ा फल असेंगी घर कथा सुनने दा मिलदा ऐ, ओह्दे कोल 100 गुणा फल ज्यादा कुतै गौशाला च सुनने दा मिलदा। रपेऽ चू 10 पैसे घर, ते रपेऽ चू रपेआ गै गौशाला बिच। कुसै नदी दे किनारे कथा सुनने दा फल 1000 गुणा। में निं आखा दा, शास्त्र आखा दे। और 12 ज्योतिर्लिंग, जां जेह्ड़ी सिद्ध जगह होवे, उत्थे लक्ख गुणा फल ज्यादा होई। पर एह् गंगा दा किनारा ऐ, नदी दा किनारा ऐ। बाज है गै निं ऐ, बाज कोटी उड़ी दी। गंगा दे किनारे 1000 गुणा फल। फिर भागवत दे महात्म च दस्से दा, कथा सुनन जिन्ने कदम पुट्टियै बंदा जाए, हमेशा वास्ते कथा सुनन थोड़ा दूर गै जाना चाहिदा। जिन्ने कदम पुट्टियै बंदा कथा विच जाए, उसी हर इक पग, हर इक कदम पुट्टने दा इक इक यज्ञ दा फल मिलदा। दिक्खो, अगर थुआड़े घर कथा होग ते तुसें पैरें कन्नै चलना थोड़े ऐ। पैर उसलै गै पवित्र होने कि जिसलै अस पैरें कन्नै चलियै कथा च जागे। फिर पता लग्गना ऐ भी वाकया अस कथा सुनन आए आं। इत्थे जिन्न आना ऐ, उन्न कथा सुनन आना ऐ। ते ग्रां विच जे कथा होंदी ते जिसी नींदर नेईं पौंदी, उन्न बी आखना, "चलो, टाइम पास करने आं उत्थे जाइयै।" पर जिन्ने कदम पुट्टियै बंदा कथा विच जाए, उसी इक इक यज्ञ दा फल प्राप्त होंदा ऐ। भागवत च दस्से दा, इक ते गंगा दा किनारा 1000 गुणा फल ज्यादा नदी दे किनारे, नदी दा किनारा बी ऐ, स्थान देवता दी जगह ऐ, देवी देवतें दी जगह ऐ। दूसरा वन बी ऐ, वन विच कथा सुनने दा बी फल ज्यादा ऐ, वन बी ऐ। मैं म्हीना डेढ़ पैह्ले नमीं श्राइन गेदा, सेम मिगी उ'ऐ लेई जगह लग्गा दी। नमीं श्राइन जाओ ना, जित्थे सब तों पैह्ले कथा होई, सब तों पैह्ले कथा कुत्थे, जेह्ड़ा नमीं श्राइन तीर्थ ना, सतयुग दा तीर्थ। जित्थे मन्नू पैह्ले राजे ने तपस्या कीती। तो मैं गेदा हा म्हीना डेढ़ पैह्ले नमीं श्राइन, सेम मिगी उ'ऐ लेई जगह लग्गा दी, इ'यै लेइयां गै जगह हन ओह्, इ'यै ले गै बन, इ'यै ले गै जंगल, जिंदे बिच जाइयै मंदरें दे दर्शन करने। तो कोल गोमती गंगा बगा दी। श्राइन केह्ड़ी गंगा? गोमती गंगा। सेम इ'यै लेई जगह, नमीं श्राइन, जित्थे, जिसी अस चक्कर तीर्थ आखने आं, जित्थे भगवान दा चक्कर पेआ। अज्ज बी ओह् चक्कर गंगा उत्थे इ'यां गंगा घूमदी चक्कर आंग लेखा गोल गोल। ओह्दे बिच लोक शनान करदे, उसी चक्कर तीर्थ बी आखदे। तो सब तों ज्यादा आनंद एह् ऐ कि जेह्ड़ा गंगा दे किनारे कथा होआ दी, गंगा मैया दे दर्शन होआ दे। महाराज आखदे हे, शास्त्री महाराज, नदियें दे किनारे कथा ज्यादा करदे हो, मजा मता आंदा, पुन्न बी ज्यादा होंदा, फल बी ज्यादा होंदा। दूसरा, देवी देवतें दा स्थान ऐ, देवी देवतें दा बी आशीर्वाद, गंगा मैया दा बी आशीर्वाद, और वन बी ऐ। भागवत महापुराण दे विच भगवान श्री नारायण विधाता ब्रह्मा को कहते, हे ब्रह्मा, कोई इक अक्खर बी सुनी लै भागवत दा। भागवत अमृत ऐ। भागवत कथा जेह्ड़ी ना, एह् भगवान कन्नै जीव गी मलांदी, प्रभु कन्नै मलांदी ऐ। और भागवत कथा निं ऐ, एह् बी गंगा ऐ। इस गंगा च स्नान करने कन्नै देह पवित्र होंदा, पर भागवत रूपी गंगा च स्नान करने कन्नै साढ़ा मन पवित्र होंदा, साढ़ा अंदर पवित्र होंदा। और भागवत विच गै दस्से दा ऐ कि अनेक जन्मों के पुण्यों से, करोड़ें जन्में दे पुण्य कन्नै इंसान गी भागवत कथा सुनने गी मिलदी ऐ। तुस इ'नें अक्खें कन्नै जिन्नियां जोनियां दिक्खा दे ओ ना, कीड़ी कोलू लेइयै इत्थै गै लक्खें दे स्हाबा कीड़ियां होनियां। जे तुसें कथा निं सुनी, मां दा भजन निं कीता, ते सारियें जोनियें च जाने पौना, कीड़ी बी बनने पौना, पक्षी बी बनने पौना, गाय, घोड़ा, सब कुछ बनने पौना। जिन्नियां जोनियां तुस इ'नें अक्खें कन्नै दिक्खा दे ओ, अगर इत्थूं तुस खुंझिये ते समझ लैओ कि सारियें जोनियें च थुआड़ी आत्मा फिरनी ऐ, चक्कर कट्टना ऐ इस आत्मा ने। इसी गै 84 आखेआ ऐ। 84 मतलब किन्ने प्रकार दे जोनियां न। किड्डा सोह्ना मौका बंदा फिर खंझाई ओड़ग, किन्ना सुंदर मौका बंदा हत्था चों कड्ढा दा ऐ। जे ओह् भजन निं करदा, नेकी निं करदा, परोपकार निं करदा, सत्संग निं करदा, ते फिर ओह् सोचे, अग्गूं दोबारा मिगी मौका देग रब्ब ते नेईं देग। भजन करो, खूब भजन करो, क्योंकि वचन कीते दा उस परमात्मा कन्नै, असें वायदा कीते दा ऐ कि परमात्मा इक बारी चांस दे, इक बारी मौका दे, अस तेरा भजन करगे। पर इस दुनिया च आइयै अस ओह् गल्ल भुल्ली गे जेह्ड़ी असें परमात्मा कन्नै वचन कीता। फिर भगवान आखदा कि बड़े जोनियां न जिंदे बिच तुगी में भेजना, जे तूं अज्ज समां निं सांभेआ, अज्ज मौका निं सांभेआ, ते सब जोनियां तेरे लेई न। तो किन्ना नुकसान होग। तां आखे दा भगवान श्री नारायण ने ब्रह्मा गी कि ब्रह्मा, इक अक्खर भी कोई इस भागवत कथा दा सुनदा ऐ उसी गौदान करने दा फल प्राप्त होंदा ऐ। असें मन्नना ऐ, भगवान आखा दे न, तो ताड़ी डरदे डरदे मारो, खु'ल्लियै निं मारो तुस, झकदे झकदे, जां ते कट्ठी मारो ते जां फिर ऐवें बेइज्जती करवा देओ। इ'यां इ'यां कोई दाने भुन्ने होंदे। एह् भगवान ने मौका दित्ता तुसेंगी इस वन बिच बेहियै कथा सुनने दा। इस मौके गी निं खंझाना। कम्म निं मुक्कने दुनिया दे, जिन्ने मर्जी तुस करो। तुस बचियै भगवान दा नांऽ लैंदे हे, बचियै ते नेईं ते गंगा ने मी आया केईं पिंड रोड़ी ओड़े, केईं पिंड तबाह करी ओड़े। तुस कि'यां बची गे, पैह्लें दिक्खो। जे इद्धरा गी थोह्ड़ा जेहा हैंडल मोड़ी ओड़दा ओह्, तुस तां बचे कि तुस हर साल भगवान दा नांऽ सुनदे ओ। जेह्ड़े नेईं सुनदे, ओह् उद्धरा गी हैंडल करी ओड़दा। में दिक्खेआ ते ऐ, रावी नदी दिक्खी, कुत्थै चली गेई, हैंडल मोड़ी ओड़ेआ परमात्मा ने। इस करियै भगवान दा नाम, भगवान दी कथा, भगवान दा आसरा इंसान गी दुक्खें कोलू बचांदा, कश्टें कोलू बचांदा और कलेशें कोलू बचांदा। भगवान दा आसरा नहीं छोड़ना। माता कुंती आखदी ही अपनियें नूहें गी कि बच्चू, औखी घाटी बने ते भगवान गी सिमरन। जिसलै भी कोई संकट बने, परेशानी बने, उसलै भगवान दा आसरा लैना, भगवान दी शरण च जाना, दाएं बाएं ध्यान नहीं करना। कोई नहीं बचाने आह्ला सुआ भगवान दे। भगवान दी किरपा होए ना, ते बड़े बड़े संकट भी जेह्ड़े ओह् बराबर होई जंदे। ते भगवान दी किरपा नेईं होवे ते इक जेह्ड़ा होंदा, ओह् भी तलवार बनी जंदा, बड़ा बड्डा संकट बनी जंदा, तिनका भी। तो मैं तां सना दा हा कि नारायण, श्री नारायण भगवान आखदे, हे ब्रह्मा, कोई भागवत दा इक अक्खर सुनी लै, कोई पाठ करी लै, कोई सुनी लै, कोई सनाई लै, ओह्दा गै जन्म लैना सफल ऐ और उसी गौ दान करने दा फल मिलदा ऐ। जित्थे नित रोज मेरी भागवत कथा होंदी ऐ, भगवान आखदे, हे ब्रह्मा, उत्थे सारे देवी देवतें समेत मैं उस जगह च इन्ने दिन वास करी जन्ना कि जिन्ने दिन उत्थे कथा होंदी। असें पैह्ले की राम राम दा सिमरन कीता, शिव जी दा सिमरन कीता, हनुमान चालीसा बोलेआ, कि पैह्ले अस उ'नेंगी बठाई लैचे, उ'नेंगी सिमरन याद करी लैचे कि महाराज जी, हून इस कारज दे रखवाले तुस, एह् कारज हून थुआड़े हवाले। उ'नेंगी याद कीता, उं'दा सिमरन कीता। कांशी बिच बी जाओ नी, वाराणसी कांशी, ते जित्थे इस कलयुग बिच हनुमान दे दर्शन होए हे ना तुलसीदास गी, इ'यै लेहा बन ऐ अजें बी, जिसी अस संकट मोचन हनुमान आखने आं। सेम इ'यै लेहा बन। कांशी जागे ओ नी, वाराणसी, ते जिसलै तुस संकट मोचन हनुमान जागे ओ, उत्थे साक्षात हनुमान इस कलयुग च प्रकट होया। इ'यै लेहा गै बन, सेम इ'यै लेहा, सेम। खरे नैमिषारण्य जाओ ते उत्थूं दे वृक्ष गै जेह्ड़े न, ओह् ऋषि न। एह् जेह्ड़े वृक्ष न, एह् बी दिक्खो, आमले दा वृक्ष, आमला पूजेआ जंदा ऐ, ते सब तू आदि वृक्ष, सारें कोलू पैह्ले जेह्ड़ा वृक्ष भगवान ने पैदा कीता, ओह् आमला पैदा कीता। तां आमले दा इन्ना म्हात्म ऐ। आमले दे ख'ल्ल बेहियै ते कोई कुसा ब्राह्मण गी रुट्टी खलाई ओड़े ते ओह्दा गै पुन्न निं, पता निं किन्ना ज्यादा होंदा। कत्ते म्हीने दी कथा च औंदा ना आमले दी महिमा, कि आमले दे ख'ल्ल बेहियै लोक कथा सुनदे, आमले दे ख'ल्ल बेहियै लोक ब्राह्मण गी भोजन करांदे, खिचड़ी खलांदे। तो इत्थे दिक्खो किन्ने के वृक्ष न, बन ऐ। तो संकट मोचन हनुमान जेह्ड़ा कांशी दे बिच ऐ, सेम इ'यै लेई जगह ऐ जित्थे तुलसीदास लघु शंका करन जंदे जंगल च। लघु शंका करन जंदे हे, सोच लेई जंदे हे। तो महाराज जी, इक दिन उत्थे हनुमान दे दर्शन होई गे साक्षात। जित्थे दर्शन होए हे, उत्थे अज्ज बी हनुमान जी दा मंदर बने दा ऐ। उस्सा जगह च मंदर बने दा ऐ और कांशी दे बिच मशहूर ऐ संकट मोचन हनुमान। और उत्थे साक्षात हनुमान ने इस कलयुग च तुलसीदास गी दर्शन दित्ते। जिस समें भगवान दियां कथां सुनियै थुआड़ा हिरदा साफ होई जाग ना, एह् देवी देवता थुआड़े अग्गे पिच्छे फिरदे रौह्ने, देवी देवता तुसें लभदे फिरने। जि'यां मनुक्ख तुसें लभदे नी, इ'यां फिर देवता लब्भने तुसें। देवी देवता बी तुसें जिद्धर जागे उद्धर देवी देवता लभदे फिरन। जि'यां तुलसीदास जा दे हे, आवा दे हे, ते हनुमान जी दे दर्शन होई। हनुमान जी दे दर्शन साक्षात जित्थे होए, उत्थे संकट मोचन हनुमान मंदर बने दा, बड़ा विशाल मंदर। इ'यै लेहा जंगल ऐ जित्थे मंदर ऐ ओह्। तो में तां सना दा हा कि भगवान आखदे हे, श्री नारायण भगवान, श्री नारायण कुत्थै रौंह्दे? नारायण दा घर केह्ड़ा? थुआड़े सारें दा हिरदा जेह्ड़ा, ओह् भगवान नारायण दा घर। तुस योगी लोक, संत लोक दिखदे ना, अक्खां बंद करियै अपने अंदर ध्यान करदे, थुआड़े हिरदे बिच भगवान रौंह्दे न। उ'ऐ तुसेंगी प्रेरणा दिंदे न कि जाओ, कथा बैठी दी, उत्थै कथा सुनो। उं'दे उप्पर किरपा जिं'दे उप्पर, उ'नेंगी भेजी ओड़दे ओ। ते जेह्ड़े सदाई होए दे इस संसार च, पागल होए दे फिरा दे, उ'नेंगी होर ज्यादा स्यापे पाई ओड़दे ओ, होर ज्यादा फाह् पाई ओड़दे, जा फसे दा र'वो इस जंजाल दे बिच। तो भगवान श्री नारायण ब्रह्मा गी आखदे, हे ब्रह्मा, जिन्ने कदम पुट्टी जंदा, मेरी कथा सुनन जंदा, उसी इक इक पैर पुट्टने कन्नै इक इक यज्ञ दा फल प्राप्त होंदा। राजसू यज्ञ, वाजपेयी यज्ञ, ते सोचना चाहिदा, कथा पैर पुट्टियै गै जाना चाहिदा। पैर उसलै गै पैरें दी शोभा ऐ, जिन्ने कदम चलियै अस कोई तीरथ करचै, एह् बी तीरथ ऐ। कथा कोलू बड्डा तीरथ केह् होना? कथा कोलू बड्डा तीरथ कोई नहीं। फिर मेरी कथा बिच आनियै जिसलै कोई ब्यास गद्दी गी प्रणाम करदा ऐ, ते भगवान आखदे, उसी कथा सुनने दा फल मिलदा ऐ। औना, पैह्ले ब्यास गद्दी गी प्रणाम करना, फिर उसी कथा च जाने दा फल प्राप्त होंदा। एह् निं चोरें आंगर आना ते चोरें आंगर गै पिच्छे बेहियै चली जाना। एह् भागवत च लिखे दा महाराज जी। मेरी ब्यास गी प्रणाम करियै जिसलै कोई कथा सुनदा, फिर उसी इक इक पैर पुट्टने कन्नै इक इक यज्ञ दा फल प्राप्त होंदा। तुसें सुनी दी होनी केईं बारी कथा कि पांडवें जिसलै बड़ा बड्डा यज्ञ कीता, बड़ा बड्डा यज्ञ करवाया कु'न? भगवान ने। पांडव कुत्थूं हूं बेचारे करने जोड़े, ते अस तुस कुत्थूं आं करने जोड़े? जिदी बांह् भगवान फड़दा, जिदे उप्पर भगवान कृपा करदा, ओह्दे कोलू फिर ओह् अच्छे अच्छे, सैल सैल, बड्डे बड्डे जग करवांदा। समझी लैना, एह् भगवान दी कृपा होंदी। अच्छे कर्म होने, एह् भगवान दी कृपा होंदी। ते पांडवें दे उप्पर भगवान दी कृपा हा, दुर्योधन उप्परा निही। तुसें सुनेआ कुतै भी दुर्योधन ने भी कुसै गी रुट्टी दा ग्राह खलाया होवे? हालांकि राजकुमार हे, क्योंकि कृपा नहीं ऐ। इ'यै भगवान दी कृपा होंदी, ओह् बी इस पितर पक्ष च, श्राद्धें दे बिच। श्राद्धें दे बिच ते पितर जेह्ड़े 15 दिन थुआड़े घर आनी बैठे दे। जमराज जेह्ड़ा सारें दे पितरें गी छोड़ी ओड़दा ऐ 16 दिन। जिसलै साला च पितर पक्ष आंदा ना, श्राद्ध, एह् पितर पक्ष होंदा। 7 तरीक दा चला दा ऐ, पुन्नेआ आह्ले दिना दा। पैह्ला श्राद्ध पुन्नेआ दा होंदा। ते जमराज ओह्दे पितरें गी आखदा, "जाओ हून धरती पर, तुस धरती पर जाओ, जित्थे जित्थे थुआड़े परिवार दे लोक न, जाओ जाइयै दिक्खो थुआड़े नांऽ दा ओह् केह् करा दे।" ओह् बड़े खुश होआ दे होने जिसलै तुसें एह् कथा सुननी ऐ पितर पक्ष च, बड़े प्रसन्न होना उ'नें, बड़े खुश होना। क्यों कि जिसलै तुस उं'दे नांऽ दा कुछ बी नेईं करदे ते फिर ओह् सराप देइयै जंदे। इक दिन तुसेंगी में एह् बी कथा सनांग, लेकिन पितर पक्ष चला दा, श्राद्धें दे बिच एह् कथा ऐ। समझी लैओ कि जिन्ने दिन तुसें कथा सुनी ऐ, पितरें गी अमृत पीने गी मिलना ऐ और उ'नें तुसेंगी आशीर्वाद देने न। शुक्र ऐ साढ़े वंश दे लोक अच्छा कर्म करा दे न। तो में सना दा हा, तुसें कथा केईं बारी सुनी होनी कि पांडवें उप्पर भगवान कृष्ण दी कृपा हा, ते कृष्ण भगवान जेह्ड़े ओह् नारायण हे, परमात्मा। उं'दा थुआड़े साढ़े आंगर लेखा जन्म निं ही होए दा, ओह् प्रकट होए दे ईश्वर न, उं'दा चिन्मय शरीर। साढ़ा ते पंच भौतिक शरीर ना, उं'दा एह् शरीर नहीं ऐ। उ'नेंगी ना बुढ़ापा होंदा हा, ना उ'नेंगी कोई रोग, ना बमारी, ना मृत्यु, क्योंकि ओह् प्रकट होए दे। तो भगवान कृष्ण उप्पर, भगवान कृष्ण दी कृपा हा पांडवें उप्पर। ते पांडवें कोलों उ'नें इक बड़ा बड्डा जग कराया। किड्डा बड्डा जग कराया कि 10 लक्ख बंदा इक पंक्ति च रुट्टी खंदा। इक बारी जेह्ड़े लोक रुट्टी खान बौंह्दे हे, 10 लक्ख साधु बौंह्दा। एह् कु'न आखा दा? दुर्योधन। दुर्योधन जेह्ड़ा ना पांडवें दा जग दिक्खियै ते बमार होई गेआ, दुखी होई गेआ। केइयें लोकें दा सुभाऽ होंदा ना, दूए दी तरक्की दिक्खियै बमार होई जाना। इ'यां गै दुर्योधन जेह्ड़ा ओह् पांडवें दे जग च गेआ ते दिक्खियै गै सड़ी गेआ, बमार गै होई, पीलिया होई गेआ उसी। भई मी राजा होइयै इन्ना शैल जग निं करी सकेआ, पांडवें एड्डा बड्डा जग कीता ते बमार रौंह्दा हा। इक दिन धृतराष्ट्र गी पता लग्गा कि मेरा पुत्तर बमार ऐ। ते बमार किस लेई होए दा हा? पांडवें दा सुख ओह्दे कोलू बर्दाश्त निं ही होआ दा। बी लोक हैन, अज्ज लोकें गी अपना दुख कोई निं ऐ, लोक दूए गी सुखी दिक्खियै दुखी न। दूए दा सुख निं लोकें कोलू बर्दाश्त होआ दा ते दुखी होई जंदे। ओह् दुर्योधन दे सुभाऽ दे लोक होंदे। ते धृतराष्ट्र पुछदा, "दुर्योधन बेटा, तू सुनेआ बमार होई गेदा, पीलिया होई गेदा तुगी, सुनेआ तू रुट्टी खाना छोड़ी बैठे दा, तू रुट्टी बी नेईं खंदा, तू सौंदा बी है निं, कारण केह् ऐ? केह् कारण ऐ? कोई डाक्टर बुलाने आं, कोई तुगी औषधि दुआने आं, कोई दोआई दुआने आं, सना।" आखन लगा, "पिता जी, मिगी बमारी कोई निं ऐ, मी इस करियै निं सौंदा ते इस करियै मी रुट्टी निं खंदा कि पांडवें एड्डा बड्डा जग कीता, एड्डा बड्डा जग कीता, जदुआं दा में दिक्खी आए दा, मेरे कोल रुट्टी गै निं खलोंदी। सगुआं जग होआ दा, मती रुट्टी खाओ। घर जे चार ग्राह खंदे ओ, इत्थै दो थालियां खाओ, प्रसाद ऐ।" ते उन्नै आखेआ, "केह् गल्ल?" उन्नै आखेआ, "कि'यै लेआ जग होआ पांडवें दा?" उन्नै आखेआ, "पिता जी, कि'यै लेआ जग होआ, केह् दस्सां, मी दस्सी निं सकदा।" उन्नै आखेआ, "फिर बी दस्स।" उन्नै आखेआ, "पिता जी, मी दिक्खेआ, 10 लक्ख बंदा इक प्रे च रुट्टी खंदा हा, इक पंक्ति च रुट्टी खंदा हा, 10 लक्ख। ते पिता जी, ओह् बी निं, सारे सुन्ने दी थालियें च, सुन्ने दे गलास। भगवान दी कृपा होवे ते तुस बी सुन्ने दी थालियें च रुट्टी खाओ। सच्च मी आखां, भगवान दी कृपा ऐसी ऐ, अजें असेंगी भगवान दी कृपा दा अनुभव निं ऐ। जे अस बी कदें भगवान दे बनी जागे ना, ते सुन्ने दी थालियां केह्, गल्ल गै रैह्न देओ। तुस सुन्ने दे बिस्तरें उप्पर सवो, भगवान दी कृपा होई जाए ते। महाराज जी, उस्सा समें उन्न आखेआ, "पिता जी, 10 लक्ख बंदा इक प्रे च रुट्टी खंदा हा, इक पंक्ति च, ते सारे सुन्ने दी थालियें च।" धर्मराज युधिष्ठिर आखदा हा, "भई, साढ़े कोल मांजने दी व्यवस्था निं ऐ।" ते जेह्ड़ा जेह्ड़ा जिस थाली च रुट्टी खा दा, ओह् थाली अपने अपने घरें गी लेई आओ। ते फिर पिता जी, सवेरे ते जिल्ले इक पंक्ति उठदी ही, इक प्रेआ उठदा हा ते शंख बजदा हा। पिता जी, मी शंख सुनी सुनियै बमार होई गेआ। उन्न आखेआ, "किन्नियां पंक्तियां बैठियां?" उन्न आखेआ, "पिता जी, सवेरे कोलू लेइयै जिन्ने धोड़ी सूरज डुब्बा नेईं, इन्ने धोड़ी शंख गै बजदे रेह्, शंख गै बजदे।" किन्नी दुनिया रुट्टी खाइयै गेई होग। मी बमार होई, दुखी होई गेआ में। ओह् मेरे अंदर जलन जेह्ड़ी होआ दी ऐ पिता जी, उस जलन ने मिगी बमार कीते दा। हून जेह्दा जलने आह्ला सुभाऽ, उसी केह्ड़ी दोआई देगे अस? चलो, पित्त होई जाग ते गैस आह्ला कैप्सूल खाइयै, ते जेह्ड़ा इ'यां जला दा बंदा, उसी केह्ड़ी दोआई देनी? उसी सत्संग दी दोआई देनी। ओह्दा जलना बंद होई जाए, ओह् सड़ना बंद होई जाए। इस करियै पिता जी, मैं बड़ा दुखी आं। पांडवें एड्डा जग कि'यां कीता? ते जिसले पांडवें जग कीता, ते पांडवें बी अभिमान होई गेआ, अभिमान होई गेआ। इ'यै लेआ जग ना कोई करग, ना कुसै कोलू होया। बस सारे भ्राऽ इ'यां आखन लगी पे, चलो होई गेआ। ते एह् थोड़े पता हा कि मुरली आह्ले दी किरपा ते जग होया। हैं? जे साढ़े कोलू कोई शैल कम्म होई जंदा ते अस केह् आखचै, भगवान दी किरपा ते होया। भगवान दा आशीर्वाद ते होया। पर जिसले होई गेआ ते आखन लगे, "नेईं, असें ऐसा यज्ञ कीता, कुसै ने इ'यै लेआ कीता गै नेईं।" भगवान ने आखेआ, "फाह् होई गेई, एह् स्यापा होई गेआ।" अच्छा कर्म कोई करदा ऐ ते सौं बंदे ने मैं निं औनी चाहिदी, पर इं'दे अंदर मैं आई गेई, इं'दे अंदर होमा होई गेई। ते भगवान आखदे, जिसले पाप होङन ते मी ते बख्शी ओड़ना, पर जिसले होमा आई जाए, मैं आई जाए, ते उसी मी हैनी बख्शदा। ओह् बड़ा बड्डा अवगुण होंदा इंसान च। होमा होआ दा हा ते भगवान चाहे ते उड़दा गूंगा होआ दा हा ते भगवान चाहे ते उड़दा गूंगे कोलू गीता बलाई ओड़दा। हैं? भगवान चाहे ते केह् निं होई, गूंगे कोलू गीता बलाई ओड़दा। हैं? भगवान चाहे ते केह् निं होई सकदा? होई सकदा। भगवान बड़ी बड्डी शक्ति ऐ। भगवान बड़ी बड्डी शक्ति ऐ। तां पार्वती ने शिव जी गी पुच्छेआ, "प्रभु, इस संसार च कौन ज्ञानी ऐ ते कौन मूर्ख ऐ?" ते शंकर भगवान गड़ाका मारियै हस्से, आखन लगे, "पार्वती, इस संसार च ना कोई ज्ञानी ते ना कोई मूर्ख। जिसी भगवान कृपा करन, ओह् ज्ञानी बनी जंदा, ते जिसलै भगवान दी जंदी ते बंदा मूर्ख बनी जंदा।" एह् भगवान दा चमत्कार ऐ, एह् बंदे दा कोई चमत्कार निं। बंदा ते इ'यां कठपुतली दी तरह नच्चा दा। शुक्र करना तुसें बी अपने पितरें दा, अपने देवी देवतें दा, संतें दा, कि शुक्र ऐ मालका, इस पितर पक्ष सराधें दे विच सानू कथा दा मौका मिलेआ ऐ, राम नाम सुनने दा मौका मिलेआ ऐ, साढ़ा बी कोई अन्न धन चंगी जगह लग्गन लगा ऐ। शुक्र करना अपने पूर्वजें, बजुर्गें दा, उंदी किरपा कन्नै। तो मैं सना दा हा उस्सा समें भगवान ने आखेआ, "इस न्यौला गी पुच्छी लैओ, जेह्ड़ा थुआड़ी जूठ खिल्लरी दी ते बिला दा।" भगवान ने न्यौला गी पुच्छेआ, "न्यौला भई, तू कैह्ली इत्थै बिला दा?" उन्न आखेआ, "महाराज जी, मी इस करियै बिला दा।" ओह् न्यौल अद्धा सुन्ने दा हा ते अद्धा रेही गेदा। अद्धा न्यौल ओह् सुन्ने दा बनी गेदा हा, अद्धा रेही गेदा। भगवान ने पुच्छेआ, "तेरा अद्धा शरीर सुन्ने दा बनी गेदा, अद्धा रेही गेदा मड़ा, ते जे सारा सुन्ने दा बनी जंदा ते किन्ना सोह्ना लगदा तूं। एह् तुगी जेह्ड़ा कलंक लग्गी गेदा, अद्धा रेही गेदा, कि'यां?" उन्न आखेआ, न्यौल बोलेआ, "प्रभु, मी सनाना ओह् कि'यां। प्रभु, इक गरीब जेहा बंदा हा, हक हलाल दी कमाई करदा हा, ध्याड़ी लांदा हा, लेकिन कुसै गी रुट्टी खलाइयै ते फिर खंदा हा ओह्। ओह्दा निजम, जिन्ने धोड़ी जिल्ले ओह्दे घर रुट्टी बनी जंदी ही ते ओह् दरोआजे च खड़ोई जंदा हा, भई कोई भुक्खा आवे ते पैह्ले उसी खलां ते फिर खां।" ते ओह् साधु जेह्ड़ा हा ना, ओह् ब्राह्मण, उन्न सिट्टे चुगियै, जेह्ड़ी कनक अस बड्ढी लैन्ने आं, जेह्ड़ी कनक अस बड्ढी लैन्ने ते पिच्छे सिट्टे रेही जंदे ना कनका दे, ओह् चुगदा हा। ओह्दे कन्नै ओह् रोज जग करदा हा। जग दे निं के कुसै गी रुट्टी खलाइयै ते फिर खंदा। ते महाराज जी, ओह्दे घर इक साधु ब्रह्म ज्ञानी ने भोजन कीता। ते जित्थै ओह् पत्तल सुट्टी ना, न्यौल आखला, जिसलै में उस पत्तला दे उप्परें लंघेआ, पत्तला गी चट्टन गेआ, ते उस संत दे प्रसाद कन्नै ओह्दा इन्ना साफ जग होया कि मेरा अद्धा शरीर सुन्ने दा बनी। हून अद्धा सुन्ने दा बनी गेआ, अद्धा रेही गेआ। अदुआं दा मी करोड़ां यज्ञ होए न, सारे यज्ञें च जन्ना ते उत्थै जाइयै बिलना, जित्थै जूठ खिल्लरी दी होवे, पत्तलां पेदियां होन, कि कोई जेह्ड़ा अद्धा शरीर मेरा बचे दा ऐ, ओह् बी सुन्ना बनी जाए। पर मी लक्खें जग्गें च गेआ, जियै लेआ जग उस गरीब बंदे ने कीता हा, उऐ लेआ जग अज्ज धोड़ी कुसा दा नहीं होया। फिर मिगी पता लग्गा कि पांडव यज्ञ करा दे न बड़ा बड्डा, ते मी आखेआ, "चल, पांडवें दे यज्ञ बिच जन्ना, भगवान दा अवतार आ, उं'दे कन्नै न, मत मेरा पूरा शरीर सुन्ने दा बनी जाए।" पर इत्थै बी मी बिलियै दिक्खेआ, इत्थै बी मेरा शरीर सुन्ने दा नहीं बनेआ, अजें बी थुआड़ा जग जेह्ड़ा ओह् संपूर्ण नहीं होया, कमी रेही। बस, पंजें पांडवें दा अहंकार खत्म होई, अहंकार खत्म। गल्ल एह् ऐ कि अस किस भावना कन्नै करा दे आं, किस भाव कन्नै करा दे आं। भगवान दिखदा गै बंदे दा भाव, दिखदा गै बंदा भावना। भगवान साढ़ी कुसा चीज दे भुक्खे नहीं ऐ। अस 2, 4, 10, 20 बंदे भगवान दा नां लैगे ते उसी कोई घाटा नहीं ऐ, क्योंकि करोड़ां दुनिया ओह्दा नां लै दी। पर अस लै दे आं अपने भले लेई, अस लै दे आं इस लेई कि जेह्ड़ियां 84 लक्ख जोनियां न, उं'दे च नेईं जाचै, कुतै भगवान दी ड्योढ़ी च थाह्रा लब्भी जाए असेंगी। भगवान दे घर पुज्जने दा साढ़ा बी कोई साधन बनी जाए। अस अपने भले लेई लै दे आं। भगवान गी कोई फर्क नहीं कि अस 10-20 बंदे नेईं लैगे, लक्खां दुनिया ओह्दा नांऽ जप्पा दी ऐ। असें अपने भले लेई जपना ऐ, अपने कल्याण लेई जपना ऐ। ते पांडवें आखेआ, "प्रभु, फिर साढ़ा जग कबूल नहीं होया?" उन्नै आखेआ, "पुच्छी लैओ न्यौला गी भाई, न्यौला कला जियै लेआ उस गरीब बंदे दा जग होया, इयै लेआ थुआड़ा बी नहीं होया। जिदे जग च मेरा अद्धा शरीर सुन्ना होई गेआ, अदुआं दा मेरा बाकी शरीर सुन्ना नहीं होया।" धर्मराज युधिष्ठिर पांडव पुछदे, "प्रभु, कारण केह् ऐ? असें पूरी श्रद्धा कन्नै, पूरी लगन कन्नै असें थुआड़ी पूजा जग कीता, फिर केह् कमी रेही गेई?" भगवान ने आखेआ, "जेह्ड़ा तुसें जग कीता, एह् पैसा थुआड़ी कमाई दा नहीं, एह् पैसा राजे मरुत दी कमाई दा। राजे मरुत दा बचे दी समग्री तुसें बरतियै ते जग कीता, ते जिदे पैसे कन्नै अस जग करने आं भाई, अद्धा पुन्न उसी चली जंदा।" सुना दे ओ नी? तुस अगर शोक कुमार गी 1000 रपेआ दे ओ, पे जग च पाई ओड़ेओ, ते शोक गी पुन्न अद्धा मिलना, अद्धा तुसें गी मिलना। जेह्दा पैसा लग्गा दा, पुन्न उसी मिला दा। जिदी कमाई लग्गनी ऐ, पुन्न उसी मिलना ऐ। भगवान दे घर बड़ी बरीकी ऐ। इन्नी बरीकी च अस नहीं जंदे, जिन्नी बरीकी च भगवान जा दा ऐ। तुस ते कुसै गी पानिया दी बोतल बी पलैगे ओ ते भगवान दे खाते च चढ़ी गेई ऐ कि इन्न बोतल पलाई दी ऐ जग च पानिया दी, ओह्दा बी पुन्न लखोई गेआ उत्थे। तुस मुट्ठ दाला दी, मुट्ठ चौला दी सुट्टी आएओ भंडारे च, भामें कुसै ने नहीं दिक्खेआ, ओह् बी मुट्ठ चौल जेह्ड़ी थुआड़ी लखोई गेई ऐ भगवान दे घर। चिंता नहीं करनी, क्योंकि ओह्दी बड़ी बरीक नजर ऐ। फिर अस किस भावना कन्नै आवा दे आं? इक कथा ऐ भगवान दी। भगवान दी कथा बंदे दे अंदर गी साफ करदी, अंदर गी निर्मल करदी। सुच्ची भावना लेइयै कथा च आना, पवित्र भावना लेइयै कथा च आना। कथा एह् निं भागवत कोई मनोरंजन जां कोई टाइम पास। भगवान दी कथा बड़े पुण्य कन्नै मिलदी ऐ, बड़ी भगवान दी कृपा कन्नै मिलदी ऐ। एह् समझना कि मेरे उप्पर भगवान दी कृपा ते मैं कथा च पुज्जां। मेरे उप्पर भगवान दा आशीर्वाद ऐ ते मैं कथा च आया। जद लिखे दा कि नेक जन्मों के पुण्यों से भागवत कथा सुनने को मिलती है, ते क्या अस भगवान दी गल्ला गी सत्य मनचे? बिल्कुल सत्य। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरे आजा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। जय हो। हरि बोल, जय हो। हरि बोल। ओम, ओम, ओम। हरि बोल। श्री राधे, जय हो। लोक लाज खोई। चुपचाप बह के रोई। सब लोक लाज खोई। चुपचाप बह के रोई। अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। जय हो। हरि बोल। सब लोक लाज खोई। चुपचाप बह के रोई। सब लोक लाज खोई। चुपचाप बह के रोई। अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें मना लो। अपना नहीं है कोई, ओ अपना हमें बना लो। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आ जा। मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। गलियों में मेरी आ जा। गलियों में मेरी आ जा। जय हो। श्री राधे, हरि बोल। हरि बोल। तेरे लिए ओ जाने, दर दर की खाक छानी। तेरे लिए ओ जाने, दर दर की खाक छानी। ओ गलियों में फिरूं दीवानी, गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, ओ आकर गले लगा जा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आ जा। मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। राधे। हरि बोल। जय हो, हरि बोल। तब तक हो श्याम प्यारे। मन को रखूं मैं मारी। तब तक हो श्याम प्यारे। मन को रखूं मैं मारी। जीऊं मैं किसके सहारे, जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें मना लो। जीऊं मैं किसके सहारे, ओ अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, ओ गलियों में मेरी आजा, थोड़ा ये राह दिखा जा, गलियों में मेरी आजा। मुखड़ा ये राह दिखा जा, मुखड़ा ये राह दिखा जा, गलियों में मेरी आजा, गलियों में मेरी आजा। जय हो। हरि बोल, श्री राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। श्री राधे राधे गोविंद गोपाल राधे। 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 गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। श्री राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। श्री राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। बोलो शंकर भगवान की जय। तो मैं सना दा हा, इद्धर ध्यान दे, एह्दी आवाज दे तू, इद्धर ध्यान देआ कर। ओम नारायण, ओम, ओम। थोड़ा इको दे, इको लाए दा नी। तो पांडवें भगवान गी पुच्छेआ, प्रभु, जे सानू यज्ञ दा फल गै नहीं मिलेआ, इन्नी मेहनत कीती असें, ते उस मेहनत दा फल गै नहीं मिलेआ, ते प्रभु, फिर केह् फायदा साढ़ा यज्ञ करने दा? फल कि'यां मिलना ऐ? तुसें गी भगवान ने दिक्खना, तुस किस भावना गी लेइयै इत्थै आवा दे ओ। अज्ज सानू इ'यै पता नहीं हुंदा कि साढ़ी भावना केह् ऐ। मैं सना दा हा, उस्सै समें भगवान ने आखेआ, तुसें 10-10 लक्ख साधुआ गी रुट्टी खलाई, एह् थुआड़े कोल इक मेरा भगत रौंह्दा, सुपच महात्मा, उसी तुसें रुट्टी नहीं आखी? ओह् मेरा भगत है, उसी तुसें बुलाया ही नहीं है। एह् जग्ग दा फल तुसेंगी तां निं मिलेआ ऐ। जिन्नी मर्जी कुसै गी रुट्टी खलाओ, कुसै दा दिल दुखी निं करना। जिन्ने धोड़ी ओह् सुपच महात्मा थुआड़े जग विच प्रसाद नेईं खाग, थुआड़ा जग संपूर्ण निं होना, क्योंकि ओह् मेरा भगत ऐ। उस मौके युधिष्ठिर ने भीमसेन गी भेजेआ, "जा बावे गी बुलाई आने कोल बावा, जे इसी रुट्टी खलाने कन्नै जग संपूर्ण होई जंदा ते बुलाई लैन्ने आं।" पांडव आखन लगे, "भगवान, ओह् ते सुपच ऐ।" उन्नै आखेआ, "भगत दी कोई जात निं होंदी। जेह्ड़ा भगत होंदा ना, ओह्दी कोई जात निं होंदी। भगत भगत होंदा, चाहे ओह् सदना कसाई ऐ, चाहे ओह् भिल्लनी ऐ।" भगत जेह्ड़ा इ'नें चीजें कोलू उप्पर उठी चुके दा होंदा ऐ। जाओ, उसी बुलाओ ते फिर जग संपूर्ण होना। ते उस्सै मौके भीमसेन गेआ, आखला, "बाबा, साढ़े घर भंडारा ते रुट्टी खानी आ।" बाबे ने आखेआ कि "मी ओह्दे घर रुट्टी खन्ना जेह्ड़ा 100 जग दा फल मेरी तली पर धरे, नेईं ते मी निं रुट्टी खंदा।" बाबा बी आकड़ी गेआ। बाबे ने आखेआ, "पैह्ले चेता निं आया, हून आवा दे मेरे कोल।" भीमसेन आखा दा, "महाराज, इत्थै इक जग ने स्यापा पाई ओड़े दा, 100 कदूं होग?" उन्नै आखेआ, "फिर तित्तर हो इत्थूं, में कोई रुट्टी लेई आए दा।" फिर अर्जुन गी भेजेआ, अर्जुन ने भी आखेआ, "बाबा चल।" उन्नै आखेआ, "मेरा प्रश्न ऐ कि 100 जग दा जेह्ड़ा फल देग, ओह्दे घर में भोजन करना।" बावे दा प्रश्न एह् है कि जिन्न मिगी रुट्टी खलानी ऐ, क्या एह्दे अंदर अभिमान ते निं ऐ, घमंड ते निं ऐ? कल गी रुट्टी खलाइयै कुतै 100 बंदे गी सनाने आह्ला निं होऐ कि में इसी रुट्टी खलाई ऐ। जिसलै कुसा दे आखने उप्पर निं बावा आया, फिर द्रौपदी त्यार होई, क्योंकि द्रौपदी ने ठोकरां खाद्धी दियां हां, और द्रौपदी जेह्ड़ी ओह् संत सुभाऽ हा। द्रौपदी आखन लगी, "प्रभु, जे थुआड़ी आज्ञा होवे ते मी बुलाई आना संत गी।" द्रौपदी गेई, जिसलै जा दी ही ना संत कोल, ते अपने कदम पुट्टियै ते गिनदी जा दी। उत्थै जाइयै उन्न पैह्ले महात्मा गी प्रणाम कीती, प्रणाम करियै प्रार्थना कीती कि बाबा जी, साढ़े गरीबें दे घर भोजन करना तुसें, क्योंकि तुस भगवान हो। ते महात्मा ने आखेआ कि मेरा प्रश्न ऐ कि जेह्ड़ा 100 जग दा मिगी फल देवे, ओह्दे घर में रुट्टी खन्ना। ते द्रौपदी ने आखेआ, "प्रभु, में कथा सुनन जंदी ही, में रोज कथा सुननी आं कृष्ण भगवान दियां। कृष्ण भगवान गै मेरे सब कुछ न।" ते भगवान मुरली आह्ले सनांदे न, कुसा कथा बिच, कुसा संत कोल जिन्ने कदम पुट्टियै बंदा जाए, उसी इन्ने यज्ञें दा फल मिलदा ऐ। ते महाराज जी, मी 1000 कदम पुट्टियै ते थुआड़े जग च आई आं, थुआड़े घर आई आं मी 1000 कदम पुट्टियै। ओह्दे बिच्चों 100 तुस रक्खी लैओ ते बाकी आह्ले ओह् मेरे कोल रैह्न देओ। ते चलो अग्गें होवो। महात्मा त्यार होई गेआ, उन्नै सोचेआ, "वाह, इसी ज्ञान ऐ, एह् रुट्टी बी खलाग ते इन्नै गल्ल निं करनी कोई, क्योंकि इसी ज्ञान ऐ।" ज्ञानी बंदा अच्छा कर्म करदा ते ओह् नीमा होंदा, झुकदा। पर जेह्ड़ा अज्ञानी होग ना, ओह्दे कोलों अच्छा कर्म होग ते होर ओह् फुल्ली फुल्लियै बौह्ग। उन्न सोचेआ, इसी ज्ञान ऐ, जे मी भीमसेन दे आखने पर चली जंदा, जित्थै पैह्ले उत्थै रख यार। नारायण। जे मी भीमसेन दे आखने पर चली जंदा, ते उन्न बी खलाइयै गल्लां लानियां हां। जे अर्जुन दे आखने पर चली जंदा, उन्न बी खलाइयै गल्लां लानियां हां। पर एह् द्रौपदी ऐ, एह् संत सुभाऽ दी ऐ, इन्न भगवान गी पाए दा ऐ। एह् खलाइयै गल्ल निं लाग। द्रौपदी कन्नै ओह् महात्मा आया, ते महात्मा जिसलै रुट्टी खान बैठा ते द्रौपदी ने सपन पदार्थ थाली च पाए दे ते बावे अग्गें धरे। बावे ने ओह् थाली छंडियै मारी। उन्न आखेआ, "एह् साधु खंदे न इ'यै लेई रुट्टी? साधुएं दी रुट्टी जेह्ड़ी ओह् सादी होंदी। तूं इन्ने शैल पकवान बनाइयै लेई आई, एह् ते घ्रिस्तियें दा खाना ऐ, साधुएं दा खाना थोड़े ऐ।" उन्न छंडियै परे मारी थाली बावे ने। द्रौपदी गुस्सा निं आया। द्रौपदी आखन लगी, "महाराज, कोई गल्ल निं, गलती होई गेई, में दोबारा थुआड़े लेई भोजन बनानी आं ते तुस 2 मिंट बैठो।" द्रौपदी ने फिर भोजन बनाया। जिसलै फिर भोजन बनाया ते बावे अग्गें धरेआ, बावे ने इ'यां थाली चुक्की ते सारा भोजन अपने शरीर उप्पर मली लेआ। थोड़ा संड कराइयै उद्धर उद्धर सुट्टी ओड़ेआ, थोड़ा खाई लेआ। द्रौपदी दे मना च आया, पांडव बी दिक्खा दे हे ते द्रौपदी बी दिक्खा दी ही, इ'यां मना च आया, आखेआ निं ऐ। द्रौपदी ने आखेआ, "मगरा धड़ी है ते नीच ऐ ना, तां निं इसी खाने दी जाच।" साधु रुट्टी खाई गेआ, जग फिर बी संपूर्ण निं होया, कंडोल बज्जा गै निं। भगवान ने आखेआ, "जिसलै कंडोल बज्जग ते जग संपूर्ण होना।" महाराज जी, हून बावा बी खाई गेआ, अजें बी निं घैंटी बज्जी। उन्न आखेआ, "चलो बावे गी पुच्छने आं भई घैंटी कि'यां निं बज्जी?" बावे गी जिसलै पुच्छेआ भगवान ने, "भई रुट्टी बी खाई लेई ते कंडोल निं बज्जेआ?" उन्न आखेआ, "बजाना ते इ'नें ऐ जेह्ड़े खा दे न। पुच्छो इ'नें पांडवें गी, द्रौपदी गी रुट्टी खलाइयै ते मना च आखा दी, मगरा धड़ी है ते नीच जाति दा ना, तां निं इसी खाने गी जाच। मना च आखेआ ना, मना च आखेआ, मूंहा पर निं आखेआ।" उन्न आखेआ, "खलाइयै ते अवगुण दिक्खी ओड़ो ते खलाए दा निष्फल होई जंदा।" सुना दे ओ तुस? हून श्राद्ध चला दे न, कुसा ब्राह्मण गी भोजन करागे ओ, ते जे थुआड़े अंदर एह् इन्ना हारा बी विचार आई गेआ कि ब्राह्मण रुट्टी मती खाई गेआ, ते थुआड़े पितर जेह्ड़े ओह् भुक्खे चली जान। एह् सच्च मी आखां। अगर रुट्टी बनांदे होई तुसें गुस्सा आई गेआ, श्राद्ध दी रुट्टी, ते पितरें थुआड़े घरा भुक्खे चली जाना, क्योंकि उ'नें दिक्खना श्रद्धा कन्नै खला दा कि नेईं खला दा। उन्न आखेआ, "खलाइयै ते आखा दी, मगरा धड़ी नीच जाति दा बावा, खाने गी जाच हैनी, ते फिर घैंटियां कुत्थूं बज्जन?" घैंटियां उसलै बजदियां जिसलै खलाइयै बंदा कुसा च दोश, कुसा च गलतियां निं दिक्खे। आखन लगी, "महाराज रुकी जाओ, वाकया मेरे मना च गल्ल आई ही, महाराज जी मुड़ियै बनाइयै खलानी आं।" जिसलै त्री बारी फिर रुट्टी बनाई, बावे अग्गें धरी, बावे ने फिर उ'ऐ हाल कीता, थोड़ी उद्धर सुट्टी, थोड़ी उद्धर सुट्टी, थोड़ी मूंहा गी मली, थोड़ी इ'यां मारी थाली छंडियै। द्रौपदी हत्थ जोड़ियै खड़ोई रेही, श्री कृष्ण, श्री कृष्ण जपदी रेही, कोई मना च गल्ल निं आई। उस्सा मौके उप्पर कंडोल बज्जना शुरू होई। उस्सा मौके कंडोल बज्जन, कंडोल उसलै बजदे जिसलै मन साफ हो। जिन्ने धोड़ी मनै च कुंडियां होन, कीते दा बी निष्फल होई जंदा, ओह्दा कोई फल निं मिलदा। इस करियै इन्नी मेहनत करियै बंदा यज्ञ करदा, ते इन्नी मेहनत साढ़ी कि'यां लेखे लग्गे कि साढ़े अंदर चाऽ, श्रद्धा जिन्ने धोड़ी नेईं होग, साढ़ा सब कुछ कीते दा जेह्ड़ा कोई फायदा नेईं ऐ। साढ़े मना च एह् आई गेआ विचार कि ऐवें गै दौड़ी दौड़ियै फिरिये, यारा फिरिये ते भगवान लेई स्हान कीता कुसै ने? अपने लेई करना असें सेवा, जिन्नी करनी ऐ अपने लेई करनी। सेवा दा मेवा ऐ महाराज जी, सेवा दा मेवा ऐ। जिसलै अस बिल्कुल चाऽ कन्नै कोई सेवा करगे, ओह्दा फल सानू तुरंत लब्भना ऐ। कलयुग च ते तली पर सरेआं जमदी महाराज जी। कन्नै कन्नै भगवान उ'नेंगी फल देई ओड़दा, पर की निं लब्भा दा अज्ज लोकें गी फल? माड़ी जेहियां गलतियां करी ओड़ने आं। भांडे बिच सराख होवे ते जिन्ना मर्जी पानी पाओ, ओह् भांडा नेईं भरोना। भांडा उ'ऐ भरोना जेह्दे बिच सराख नेईं ऐ। पैह्ले सराख बंद करने पौने न। तां भगवान ने आखे दा ऐ, "मोहे कपट छल छिद्र ना बावा।" मोहे कपट छल छिद्र, छिद्र होंदा सुराख। भगवान आखा दे, जिन्ना चिर कुसै च सुराख न, इन्ने धोड़ी उसी फल नेईं लभदा। सुराख केह्? कि कुसै दियां गलतियां दिक्खनियां, कुसै दे दोश दिक्खने, कुसै दे अवगुण दिक्खने, एह् सुराख होंदे। कथा च आए आं, बस असें कथा सुननी ऐ भगवान दी। सानू केह् लग्गा कुसै दियां गलतियां दिक्खने दियां, कुसै दियां कमियां दिक्खने दियां। शुक्र करना भगवान कि तेरी कथा 7 दिन सुनने गी मिली ऐ। एह् कोई पिछले जन्म दा जरूर मेरा अग्गें पुन्न आया ऐ। पुन्न दे बगैर नेईं कथा लभदी महाराज जी। संत लोक, गुरु लोक जेह्ड़े होंदे, एह् दुनिया गी जगान आए दे होंदे। उट्ठो, जागो, राम राम जपो, नेईं ते पछतागे ओ। इक इक साह दा लेखा देने पौना ऐ। गुरां ने जगाया मूरख। इंदी बाज घटा, उंदी रैह्न। एह् लाई ओड़े दे मेरे सरैह्ने तू। गुरां ने जगाया मूरख, फेर सो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। गुरां ने जगाया मूरख, फेर सो गया। गुरां ने जगाया मूरख, फेर सो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। हरि बोल। श्री राधे। नाम वाली लाली मेरे अंदर चढ़ी ऐ, नाम वाली लाली मेरे अंदर चढ़ी ऐ। सतगुरां दी कार बूहे अग्गे खड़ी ऐ। सतगुरां दी कार बूहे अग्गे खड़ी ऐ। नाम वाली लाली मेरे अंदर चढ़ी ऐ। नाम वाली लाली मेरे अंदर चढ़ी ऐ। सतगुरां दी कार बूहे अग्गे खड़ी ऐ। सतगुरां दी कार बूहे अग्गे खड़ी ऐ। गुरां ने जगाया मूरख फिर सो गया, गुरां ने जगाया मूरख फिर सो गया। उठ मना परदेसिया सवेरा हो गया, उठ मना परदेसिया सवेरा हो गया। श्री राधा हरि बोल। अंदर वाला शीशा जदों साफ होवेगा, अंदर वाला शीशा जदों साफ होवेगा, सतगुरां दा दर्शन अपने आप होवेगा। सतगुरां दा दर्शन अपने आप होवेगा। अंदर वाला शीशा जदों साफ होवेगा, अंदर वाला शीशा जदों साफ होवेगा, सतगुरां दा दर्शन अपने आप होवेगा। सतगुरां दा दर्शन अपने आप होवेगा। हरि बोल, ताली बड़े भाव से। हरि बोल। नौ दरवाजे तेरे खाली होणगे, नौ दरवाजे तेरे खाली होणगे, 10वें दरवाजे सतगुरु आप होणगे। 10वें दरवाजे सतगुरु वाले होणगे। नौ दरवाजे तेरे खाली होणगे, नौ दरवाजे तेरे खाली होणगे, 10वें दरवाजे सतगुरु आप होणगे। 10वें दरवाजे आले वाले होणगे। हरि बोल श्री राधे। हरि बोल। जय हो, जय हो। गुरां ने जगाया मूरख फिर सो गया, गुरां ने जगाया मूरख फिर सो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। तो सूत जी 88,000 ऋषि मुनियें गी नैमिषारण्य तीरथ सीतापुर जिले दे विच, लखनऊ दे कोल इक सीतापुर जिला ऐ। एह् सतयुग दा तीरथ ऐ, पराना तीरथ, जित्थू दे वृक्ष अज्ज बी राती मौके लाइटां जगदियां। जित्थे अज्ज बी गंगा, तुस बिल पत्तर गंगा च सुट्टदे ओ ना, ते उस गंगा दे विच जाइयै शिवलिंग ऐ, बिल पत्तर उस शिवलिंग उप्पर जाई चढ़ग। फल सुट्टगे ओ ते फल उप्पर तरदा रौह्ग, हालांकि फल ख'ल्ल जाना चाहिदा। बिल पत्तर जेह्ड़ा उत्थे चली जाग जित्थे शिवजी महाराज न, लेकिन फल जेह्ड़ा उप्पर तरदा रौह्ग, ओह् फल फिर ओह् प्रसाद दिंदे। चमत्कार ऐ महाराज जी। सूत जी सना दे कि ऋषियो, इक समें देवऋषि नारद ब्रह्मलोक गी छोड़ियै ते इस धरती पर आए। नारद इक ऐसे भगवान दे भगत न जेह्ड़े कि सारे लोकें च फिरदे न, सारे लोकें च। कोई लोक ऐसा नहीं जित्थे नारद दी गति नहीं ऐ। इस धरती पर आए, एह् जेह्ड़ी धरती ऐ ना, एह् पृथ्वी लोक, एह् कर्म भूमि ऐ। इत्थे कर्म करियै तुस देवता बनी सकदे ओ, इत्थे कर्म करियै तुस भगवान च इक मिक होई सकदे ओ, भगवान दा गै रूप बनी सकदे ओ। और इत्थे कर्म करियै तुस गंदी नाली दे कीड़े बी बनी सकदे ओ। और कोई लोक नहीं ऐसा ऐ। बाकी लोकें च कर्म दा फल मिलना ऐ, पर इत्थे कर्म करियै बंदा जिस लोक च चाहे उस लोक च जाई सकदा ऐ। एह् जेह्ड़े तुस देवी देवता दिक्खा दे ओ, इस्सा धरती पर आइयै कर्म करियै देवता बने न। एह् बाबा सुरगल, राजा मंडलीक, कालीवीर, बाबा सिद्ध गोरिया, एह् जिन्ने देवता न, इस्सा धरती पर साढ़े आंग लेखा आए हे। अच्छे कर्म करियै देवी देवता बनी, तुस बी बनी सकदे ओ, क्योंकि कर्म भूमि ऐ। ते इस धरती पर भैड़े कर्म करियै बंदा गंदी नाली दा कीड़ा बी बनी सकदा। नारद जी उत्तम लोक समझियै इस धरती पर आए। सब तो पैह्ले सारे तीर्थियों पर गे, हरिद्वार न्हाते, ऋषिकेश, राम सेतु, धनुषकोटि, कांशी, कांची, सारे तीर्थियों पर फिरियै जिसले वृंदावन आए ते वृंदावन जेह्ड़ा ओह् भगवान दा धाम ऐ भाई। उत्थे भगवान खेले दे न, भगवान ने लीला कीती दी ऐ, ओह् भगवान दा घर ऐ। ते जित्थै भगवान खेले दे, भगवान ने लीला कीती दी, ओह् धरती अज्ज बी बंदनी ऐ। लोक बंददे बी हैन, लोक लेटदे बी हैन, बिलदे बी हैन, क्योंकि भगवान उस धरती पर स्वयं आए। जिसलै वृंदावन नारद आए ते जमुना दे कंढे केह् दिखदे? इक नौजवान स्त्री रोआ दी, ओह्दी गोदी बिच दो वृद्ध पुरुष लेटे दे, ओह्दी गोदी च दो बुड्ढे लेटे दे, जिंदे बाल पक्की गेदे, चिट्टे होई गेदे। हजारां नौजवान स्त्रियां उसी पक्खी झोला दियां, सेवा करा दियां। नारद संत हे, साधु हे, ते साधु जेह्ड़ा होंदा, ओह् कुसा दा दुख निं दिक्खी सकदा। साधु दा हिरदा भगवान ने इन्ना नरम जेहा करी ओड़े दा होंदा, साधु दा हिरदा भगवान ने इन्ना मलैम करी ओड़े दा होंदा, ओह्दा कोई बी कर्म दुनिया गी दुख देने आह्ला निं होंदा। साधु जेह्ड़ा होग ना, दुनिया गी सुख गै देग, बोलियै बी, कर्म करियै बी, हर पासै दुनिया गी उन्न सुख गै देना, दुख कुसै गी निं देना उन्न। साधु उसी आखदे। नारद साधु हे। जिसलै उस स्त्री गी रोंदे दिक्खेआ नदी दे किनारे, जमुना किनारे, नारद दा मन जेह्ड़ा ओह् द्रवित होई। नारद ने सोचेआ, एह् स्त्री रोआ दी, दुखी ऐ बेचारी, चलो, मी साधु आं, साधु दा फर्ज ऐ कुसा दा दुख बंडना, कुसा दा दुख सुनना, जिन्ना होई सके ओह्दे दुख गी बंडना। नारद जि'यां अग्गें गे ते पुछदे, "देवी, तू कौन आ? अपना परिचे दे। एह् तेरी गोदी बिच जेह्ड़े दो बुड्ढे सुत्ते दे न, एह् कु'न न? एह् जेह्ड़ियां नौजवान स्त्रियां तुगी सेवा करा दियां, पक्खी झोला दियां, एह् कु'न न? अपना परिचे दे।" ओह् स्त्री बोली कि "महात्मा जी, मी भक्ति आं।" नारद ने आखेआ, "भक्ति? भक्ति ते कुसा नीच कोल होवे, भगवान ओह्दे घर बी चली जंदे। भक्ति रोआ दी, की रोआ दी? एह् तेरी गोदी बिच जेह्ड़े दो बुड्ढे सुत्ते दे न, बेहोश पेदे न, एह् कु'न न?" उन्न आखेआ, "दो मेरे पुत्तर न, इक ज्ञान, इक बराग। एह् जेह्ड़ियां नौजवानां स्त्रियां मिगी सेवा करा दियां, पक्खी झोला दियां, सारियां नदियां, ब्यास, जमुना, गंगा, नर्मदा, एह् सब मेरी सेवा लेई आई दी।" "अच्छा, ते फिर किस गल्ला दुखी तूं?" आख लेई, "महाराज, इस गल्ला दुखी कि मी द्रविड़ देश च पली, पैदा होई, द्रविड़ देश यूपी दे बिच मी पैदा होई, महाराष्ट्र बिच मिगी मान सम्मान मिलेआ, गुजरात च जाइयै मी बुड्ढी होई, ते महाराज जी, इस वृंदावन आई ते मी जुआन होई गेई ते मेरे पुत्तर जेह्ड़े ओह् बुड्ढे गै रेह्। केह् कारण ऐ?" उन्न आखेआ, नारद ने आखेआ, "एह्दा कारण ऐ घोर कलयुग, घोर कलयुग।" एह् पक्खा करी ओड़ बंद, बाज बड़ी ऐ। घोर कलयुग आई ऐ और इस कलयुग दे विच ना ज्ञान गी कुसै ने पुच्छना ते ना कुसै कोल विराग होना। सब लोक मोही होई जाने, मोह बड़ा होना लोकें च। और मोह जेह्ड़ा ऐ, नरक दा द्वार ऐ। भगवान कृष्ण ने गीता च आखेआ हा, "अर्जुन, जिन्ना चिर तू मोह रूपी चिक्कड़ा चू बाहर नेईं ना निकलगा, इस मोह रूपी दलदल चू बाहर नेईं ना निकलगा, तुगी मेरी गीता समझ निं औनी, तुगी मेरा ज्ञान समझ निं आना।" कलयुग च सब लोक मोही होई जाने, मोह बड़ा होना। जायदाद कन्नै, घरा कन्नै, बाल बच्चें कन्नै, रिश्तेदारें कन्नै, इस शरीर कन्नै, ते फिर ज्ञान कुद्धर जाग? जित्थै मोह होवे, उत्थै ज्ञान निं होंदा, उत्थै बराग निं होंदा। पैह्ले ते बराग होग कि यार, मेरा कुछ निं इस दुनिया च ऐ, सब कुछ झूठ, मेरा शरीर भी झूठ, मेरा कुछ है ते राम नाम, जिन्न मिगी दुनिया च भेजे दा मनुक्ख बनाइयै, मी ओह्दा भजन करना ऐ। पैह्ले ते बराग होग, ते जिसलै बराग होग ते फिर ओह्दे अंदर ज्ञान होग। बराग ते रेहा निं कुसै अंदर, बुड्ढा होई गेआ, सारें दे बराग बुड्ढे होई गे, सारें दे बराग। बराग कुसी ऐ? मेरी मेरी करियै मरा दा बंदा अजकल, ते मेरा कक्ख बी निं। मेरी मेरी करियै मरा, पर धन्न ऐ गुरु नानक देव जिन्नै तेरा तेरा करियै सब कुछ लटाई ओड़ेआ। मेरा कुछ निं, सब कुछ तेरा। तेरा आखना ज्ञान ऐ, मेरा आखना मोह ऐ। मेरा केह् ऐ? अज्ज साह् मेरे खत्म होई गे ते मेरा इत्थै केह् ऐ? मेरा कमाए दा पैसा मेरे कन्नै गेटा सिद्धा निं जाना। ते पैसा कमाना किस लेई ऐ? धर्म करने लेई, पुन्न करने लेई। और पैसा कमाइयै करना केह् ऐ? जे उस कमाए दे पैसे कन्नै तुसें पुन्न निं कीता ते कमाना किस लेई तुसें? दस्सो, जेह्ड़ा पैसा सारी दिन इन्नी मेहनत करियै कमा दे ओ, ओह्दे कन्नै तुसें कोलू पुन्न गै निं होया ते कमाए दा फायदा केह् होया? अर्थ किस लेई? धर्म लेई। अर्थ पैसे गी आखदे। धर्म, अर्थ, काम, मोक्ष, चार गै दरवाजे न धर्म दे। धर्म, अर्थ किस लेई? धर्म लेई। अर्थ पैसा किस लेई कमाना ऐ? धर्म करने लेई। एह् धर्म ऐ जेह्ड़ा करा दे ओ तुस, एह् पुन्न ऐ, इस लेई पैसा कमाना। और पैसा कमाइयै रखदे रेह्, रखदे रेह्, अज्ज मरियै ते पैसा ते गेटा सिद्धा बी निं जाना साढ़े कन्नै। थुआड़े कन्नै ते थुआड़ा कमाए दा पैसा गेटा सिद्धा चली जाए ते फिर बी खरी गल्ल ऐ, उत्थै पेदा रेही जाना। मेरा आखने दा मतलब, जे 2 दिन बरखा होर होंदी ते जे ब्यास नदी चढ़ी जंदी थुआड़े घरें च, ते थुआड़ा सारा समान जेह्ड़ा उत्थै रेही जाना हा, सब कुछ रुढ़ी जाना हा। जिसलै सब कुछ रुढ़ी जाना हा ते थुआड़ा कमाए दा पैसा बैंक च रेही जाना हा, ओह् सरकार दा होई जाना। जां गलत गल्ल? जां पिच्छे जि'यां लड़ाई लग्गी ही, 4 दिन होर गोले पौंदे ते जेह्ड़ा बैंक च पैसा ओह् सरकार दा होई जाना हा, पता निं कोह्दा होई जाना हा, थुआड़ा कमाए दा पैसा कुत्थै गेआ? हां, जेह्ड़ा पुन्न करा दे ओ तुस, ओह् पुन्न थुआड़े कन्नै जाना ऐ। ओह् तुस अमरीका चली जाओ तां बी थुआड़े कन्नै, कनेडा चली जाओ तां बी थुआड़े कन्नै, नरक चली जागे ओ तां बी थुआड़े कन्नै, स्वर्ग चली जागे ओ तां बी थुआड़े कन्नै। ओह् पुन्न थुआड़े कन्नै रौह्ना, ओह् कुतै निं जाना। समझ आवा दी नेईं? हून थुआड़ा ख्याल कुतै रुट्टी आह्ले पासै ते निं टुरी गेआ? मेरा ख्याल ऐ घर बी कम्म काज करना तुसें, कोई गवां बच्छे बी रक्खे दे न। किन्ने किन्ने बच्छे रक्खे दे न? सेवा ओह् ऐ जेह्ड़ा बच्छें दी करे, गवा दी ते करनी ऐ, क्योंकि शामी दुद्ध पीना ऐ। बच्छें गी पट्ठे पाओ, फिर मजा औना ई। जेह्ड़े ओह् बच्छे फिरा दे होंदे नी, उं'दे लेई कोई पंड बड्ढनी ते उ'नेंगी पानी। ओह् पुन्न। ते ओह् निं करना भी गौ दुद्ध देना बंद करी ओड़े ते ओह् बी छोड़ी ओड़नी। ओह् संत सामन। मेरा आखने दा भाव एह् ऐ, अर्थ किस लेई ऐ? धर्म लेई। पैसा कमाना असें धर्म करने लेई, पुन्न करने लेई, नेईं ते पैसा कमाने दा कोई फायदा नेईं। जे उस पैसे कन्नै असें धर्म नेईं कीता, पुन्न नेईं कीता, ते साढ़ा कमाए दा पैसा कुसा लेखे नेईं गेआ। तो बराग ते ज्ञान बुड्ढे, जिन्ने धोड़ी एह् निं जगगन, इन्ने धोड़ी भक्ति कि'यां जुआन होग? पैह्ले ज्ञान बराग जुआन होगन ते फिर भक्ति बी नच्चग थुआड़े घर, थुआड़े अंदर। और जित्थै भक्ति नच्चग, उत्थै भगवान अपने आप नच्चना शुरू करी देग। पक्की गल्ल। भक्ति सदने कसाई दे घर है, भगवान सदने कसाई दे घर चली। भक्ति कबीर दे घर है, भगवान कबीर दे घर चली। बस, एह् चीज ऐ कमाने आह्ली भक्ति, एह् जेह्ड़ी तुस कमा दे ओ। चलो, अज्ज कथा इत्थै गै विराम, क्योंकि तुसें कोई कम्म काज बी करना। अज्ज पैह्ला दिन हा, पैह्ले दिन थोह्ड़ा दूरा औंदे लेट होई गे, क्योंकि दूरा आना हा, 4 घैंटे लग्गे, रस्ते सारे टुट्टे दे। कोई 10 किलोमीटर चलचे ते अग्गें रस्ता बंद, फिर पिच्छे, फिर 20 किलोमीटर चलचे ते अग्गें रस्ता बंद। महाराज जी, इत्थै ते दिक्खेआ में, एह् जेह्ड़ी रावी नदी ऐ, इन्नै ते सड़क बी रोड़ी ओड़ी दी सारी। लोक रुढ़ी गे होने बेचारे ओह्। कोई अन्न बंडा दा, कोई कपड़ा बंडा दा, रुढ़े गे होने ते तां लोक बंडा दे। ते तुसें बी तां लैना कुसै कोलू जे कुछ रुढ़े दा होग, इ'यां निं लैना। मेरा आखने दा भगवान दा मतलब एह् ऐ कि अज्ज पैह्ला दिन थोह्ड़ा लेट होई गेआ, कल कोलू जेह्ड़ा समां ओह् 12 बजे कथा दा समां ऐ। 12 बजे साढ़ी देवी होर, संजय होर शुरू करी ओड़ा करङन। ते बेह्ले दिन न, कम्म काज ते कोई है निं, सराधें दे दिन चला दे न। तुसें इन्ने दिन इत्थै गै सराध खाना सारे, क्योंकि पितरें दा दिन इत्थै गै मनाना। निक्ख इ'यां की खाना? मुट्ठ चौलें दी पाइयै खाना, इ'यां कैह्ली खाना? तो पितर बी थुआड़े खुश होने भई सराधें दे दिनें कथा शुरू होई ऐ। अग्गें चकवाल आह्ले करांदे हे, इस बारी नेईं, उं'दे उप्पर पितरें दी किरपा होई गेई, थुआड़े उप्पर होई गेई। देवतें कोलू बी ज्यादा किरपा जेह्ड़ी ओह् पितरें दी अच्छी होंदी। तो कल सवेला शुरू करी ओड़गे, ते सवेला शुरू 4 बजे, 4:30 बजे आरती करी ओड़ा करगे। मी दिक्खा दा कि हून मच्छर बी चंगा पले दा इत्थै, कन्न खाई ओड़े न। सवेला सवेला गै खरे रौह्ना असें। ते नदी दा किनारा धुप्पा धुप्पा कथा करा करगे ते चला करगे। मी आखेआ, "होआ दा पता निं केह् ऐ, एह् ते कपड़े दे बिच्चे डंग मारी आ दा।" तो एह् हून 7 दिन तुसें सारे कम्म काज बंद करी ओड़ने न। इ'यै इक्को कम्म करना जेह्ड़ा एह् जरूरी ऐ, भगवान दी कथा आह्ला। इत्थै गै पूरी टिल्ल मारनी। तो कल सवेला शुरू करगे। आओ, लास्ट भजन गाइयै फिर आरती करने आं, ओह्दे बाद च कल कथा सनागे। हो जाइए गुलाम दे नच्चना पैंदा ए, सामने होवे शाम दे नच्चना पैंदा ए, सामने होवे शाम दे नच्चना पैंदा ए। जय हो। जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ए, जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ए, सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ए, हाय, सामने होवे शाम ते नच्चना पैंदा। हरि बोल। ताड़ी मारिए। ताड़ी मारिए, जय हो बाबे दी। बाबा सुरगल। हरि बोल। जय हो। नचना पैंदा, नचना पैंदा। सच दी खातर नचना पैंदा, गुरां दे सामने नचना पैंदा। अरे नचना पैंदा, जय हो। सामने होवे शाम ते नचना पैंदा ਏ, सामने होवे शाम ते नचना पैंदा ਏ, जय हो। हरि बोल, जय हो। हरि बोल। हरि बोल। जय हो, जय हो, हरि बोल। जय हो। जब आप मिलावे अखियां तों अथरू वग जांदे। जब आप मिलावे अखियां तों अथरू वग जांदे। लोकी कमली कमली आखण लग जांदे। लोकी कमली कमली आखण लग जांदे। जब हो जाइए गुलाम ते नचना पैंदा ਏ। जब हो जाइए गुलाम ते नचना पैंदा ਏ। सामने होवे शाम ते नचना पैंदा ਏ। सामने होवे शाम ते नचना पैंदा ਏ। हरि बोल। जय हो श्री राधे। हरि बोल। हरि बोल। जय हो। हरि बोल, जय हो बाबा जी। जब शाम नाल यारी हो जांदी, शाम नाल यारी हो जांदी, लोक लाज परवाह ना रैंह्दी। लोक लाज परवाह ना रैंह्दी। लोक लाज परवाह ना रैंह्दी। जब प्यार हो जाए सरेआम ते नचना पैंदा ਏ। जब प्यार हो जाए सरेआम ते नचना पैंदा ਏ। सामने होवे शाम ते नचना पैंदा ਏ। सामने होवे शाम ते नचना पैंदा ਏ। हरि बोल। हरि बोल। जय हो। श्री राधे। हरि बोल। श्री राधे, हरि बोल। जय हो। हरि बोल। गुरां दे द्वारे अज नचना पैरां विच घुंघरू पा के। मोरां दे दुआरे अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। ए अपने गुरां लेई हार मंगानियां। मैं अपने गुरां लेई हार मंगानियां। पुआ के अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। हार पुआ के अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। जय हो। ए नच्चना पैंदा, नच्चना पैंदा। शान दी खातिर नच्चना पैंदा। ए गुरां दे सामने नच्चना पैंदा। गुरां दे दुआरे नच्चना पैंदा। शान दी खातिर नच्चना पैंदा। सामने होए शाम दे नच्चना पैंदा ए, हाय। सामने होए शाम दे नच्चना पैंदा ए। बोलो शंकर भगवान की जय। तो सारे खड़े होइयै भगवान दी पवित्र आरती करी लैओ। आरती करने लेई बंदे सारे अग्गें आई जाओ, बंदे सारे अग्गें आई जाओ आरती करने लेई। हरि ओम जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के अवगुण, बंजरी वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। जो ध्यावे फल पावे। दुख बिनसे मन का स्वामी, बिनसे। पत्नियां कन्नै आई जाओ, हत्थ लाओ। सुख सम्पत्ति घर आवे। श्याम सुंदर घर आवे। कष्ट मिटे तन का। ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे। शरण पड़ूं मैं जिसकी, स्वामी शरण पड़ूं मैं जिसकी। तुम बिन और ना दूजा। प्रभु बिन और न दूजा। आस करूं मैं जिसकी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा। तुम अंतर्यामी स्वामी, तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर। पार ब्रह्म परमेश्वर। तुम सबके। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करो ना के सागर। तुम पालन करता स्वामी, तुम रक्षा करता। मैं मूर्ख खल कामी। मैं सेवक तुम स्वामी। कृपा करो वरता। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम हो एक अगोचर। सबके प्राणपति स्वामी, सबके प्राणपति। किस विध मिलो दयामय। केड़े वेले मिलो बंसरी वाले। तुमको मैं कुमति। ओम जय राधा कृष्ण हरे। दीनबंधु दुख हरता ठाकुर तुम मेरे। स्वामी सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ। ओए अपनी शरण लगाओ। द्वार पड़ा मैं तेरे। ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा। स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण। मेरा तेरे आगे। क्या लागे मेरा। ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर जी की आरती। जो कोई रोज गावे, स्वामी जो कोई नित गावे। कहत शिवानंद स्वामी। कहत हरि हर स्वामी, मन वांछत फल पावे। ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट। दास जनों के अवगुण। बंसरी वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सियापति रामचंद्र।